ले कंबल, ले कंबल, स्वेटर, कंबल वाले। के रुपया हे गा तोर कंबल ह, बता तो। कंबल ल कथस वो दाई, कंबल ह ना 220 रुपया के हरे, अउ स्वेटर लेबे ना ते 100 रुपया मिलही लइका पिचका वाला। त निपोरवा कथे के 220 रुपया बिकट जादा नइ बतात हस तें ह? हमर गाँव तो आवत हे 100 रुपया बेचे बर आए कंबल ला। तेरे को मालूम कहाँ है अम्मा, अभी जाड़ का सीजन चल रहा है, इसलिए रेट बहुत ज़्यादा बढ़ जाता है। हम लोग को भी बहुत रेट में लेना पड़ता है। एक जो तो कंबल फंबल नइ लेन दई, हमन अइसन कंबल नइ लेन, हमन 100 रुपया ला लेबो। 100 रुपया में ना तोला इहे भर मिलही कनचप्पी, अउ कहीं नइ मिल सके तोला। आजकल के जमाना बढ़ गे, ते नइ जाने डोकरी कतर के तें ह। हमन ला मत सिखा रे बाबू, हमन खुद ले हन इसने सस्ता सस्ता वाला, हमन ला बतात हे बड़ा मारवा। लेना कि नइ लेना तेला बता डोकरी कतर के, मैं कचर कचर करत हस आज तक टेम के। हाँ मम्मा, क्या बोल रहा था ये कपड़ा वाला, तेरे को बता दो मेरे को, यहीं फिर इसको ना बता, उसका कपड़ा लत्ता यहीं जला दूंगा, मेरा दिमाग खराब हो जाएगा। मेरे अम्मा के आगे कुछ भी बोलेगा ना, तुम लोग को मार काट दूंगा। मैं ह तो कुछू नइ कहात रहेंव भाई, मैं तो कहात रहेंव 220 रुपया हरे कंबल ह, के डोकरी दाई ह कहात रहिस हे 100 रुपया में देथे, तो मैं कहाँ दूँ भाई, मोर उतना पड़े च नहीं यार, हमला तो माँ कसम भाई, इसने डर लगथे यार। देखेस वो दाई मोर खौफ लगथे हे, खतरनाक आदमी हो ना, टिमाली आदमी मैं। तो उही ला 100 रुपया मांग तो कंबल ला, तोर कतक टिमाली आदमी, कतक गुंडागर्दी करथस, तो तेला देख डरथों मैं। छोड़ो, अम्मा को 100 रुपया मांग रहा है ना, 100 रुपया में दे। समझ गए, हमारे गांव बेचने के लिए आए हो ना, तो चुपचाप बेचो, निकल यहाँ से। वहाँ दे अपन दरी मारहूँ कहात हे, हम नइ दे रे भैया, हमला पड़ेच नहीं, हम वैसा नहीं, हम जात हन भाई, माँ कसम, हम लोग मार डरबे तइसे लगथे, माँ कसम। आज के बाद इस गांव में बेचे नइ आँव, माँ कसम, ये डोकरी ल तो देखो नहीं, मैं देखबे, माँ कसम, आज के बाद आँव नहीं, मैं जात हूँ भैया। यहाँ से खसक जा, फिर मारपीट हो जाएगा, मैं नहीं जानता, बता दे रहा हूँ। मेरा दिमाग बहुत खतरनाक है। मेरे अम्मा के बारे में जो भी बोलता है ना, उसको मैं काट डालता हूँ। यहाँ से निकल जा तुरंत, फटाफट। अरे भाई, आज के बाद तो माँ कसम मैं बेचों च नहीं अब कंबल फंबल, माँ कसम नइ आँव मैं आज के बाद इतनी गाँव आँव मैं, मोर डर लगत, माँ कसम मैं जात हूँ मेरे भाई, माफ कर, गलती होए होथे, आज के बाद बेचों नहीं भाई तुम्हारे गाँव में। देखेस बा अम्मा, मोर खौफ ला, भग गे नहीं कंबल वाला। अब तें ह इसने सुतबे रे, अब कंबल फंबल नइ हे, बता देंव मैं। एक झन आइस कंबल वाला, तहूँ ल भगा देते हैं, अब तें जान कइसे सुतबे तेला तें। महूँ जात हूँ घर भैया। भाई का खौफ पूरा छत्तीसगढ़ में रहता है, डर का नाम है नशीली भाई।